संगवारी हो, आज के ये वीडियो म ये प्रश्न ला हमन हल करबो। प्रश्न का बोले हे, उपयुक्त विधि चुन कर हल कीजिए। ठीक है, हमन ला प्रश्न दिए जाही गुणा वाला, है ना, त वोला हमन ला देख के समझना है कि कौन से विधि द्वारा वह बनही, है ना, तथा अपने उत्तरों की जांच कीजिए। तो जो बीजांक विधि के सहायता से हमन उत्तर के जांच करथन, तो बीजांक विधि के सहायता से हमन उत्तर के जांच करबो। ठीक, हमन ला जो प्रश्न दिए रही, वोला देख के समझना है कि एमा कौन से विधि से ये हल होही, और ओकर बाद ओकर हमन बीजांक विधि से उत्तर के जांच भी करबो। ठीक है संगवारी हो, तो चलो शुरू करथन। तो संगवारी हो, ये हमन ला प्रश्न क्रमांक 15 दे हवय, एला भी हमन ऊर्ध्व तिर्यक भ्राम विधि से हल करबो। काबर, ये 7 अउ 8 के योग 15 होथे, यदि 10 रहितिस त एकाधिकन के बारे म सोचतेन, ठीक है। अउ यदि ये 9 9 से अंक ह बने रहितिस, है ना, तो एला हमन एक न्यूनन विधि से हल करतेन, लेकिन ये वो दोनों नियम लागू नहीं होइस, एकर सेती एमा ऊर्ध्व तिर्यक भ्राम विधि से एला हल करबो। ठीक है, तो ये 28 दे हवय, ठीक है, अउ का दे हे, 317, एकर करना है गुणा। तो संगवारी हो, ये मेरा एक समस्या उत्पन्न होथे कि नीचे म 3 अंक हे, ऊपर म 2 अंक हे, ठीक है। तो कभी भी ऊर्ध्व तिर्यक भ्राम विधि से आप मन गुणा करहू तो जो संख्या दे रही उकर अंक ह समान रहना चाहिए। एमा 3 संख्या, 3 अंक दे हे, ऊपर म 2 अंक, ठीक है। तो ऐसे म कभी भी ऊर्ध्व तिर्यक भ्राम के गुणा नहीं हो सके। तो ये मेरे एक ठो आप मन शून्य ला लगा दो, ठीक। काबर कोई भी संख्या के सामने शून्य ला लगाबो त ओकर मान में परिवर्तन नहीं आवे, ये अभी भी 28 ही कहलाही, ठीक है। अब 3 संख्या ऊपर है, 3 संख्या नीचे, तो आप मन ये एरो के निर्माण करो ये प्रकार से, और एती बर भी ऐसे, और ये, ठीक, एला ऐसे दर्शा सकत हो आप मन हा। कोशिश करहू ये सब ला आप मन हा रफ कार्य म करे के, ठीक है, लेकिन एला करहू तो बहुत ही आप मन आसानी से गुणा ला कर पाहू, ठीक। अब 3 संख्या तो एमेर 0 है, 2 है, 8 है, ठीक, नीचे 3 है, 1 है अउ 7 हवय, है ना। अब एती बर ऊपर म 2 संख्या, तो ए साइड के दोनों लवा 2 अउ 8, एकर बर एक संख्या चाहिए तो ये 8 ला ले लो, ठीक। अब एकर बर 2 चाहिए तो ये दोनों ले जाओ, तो 1 7, एकर बर एक संख्या चाहिए तो 7 ला ले लो, ठीक। एती आथन, ये दोनों बर चाहिए दू ठो संख्या तो शुरू के दोनों ला ले लो, ठीक। एकर बर चाहिए एक संख्या तो शुरू वाला ले लो, ठीक। अब एकर बर दू संख्या चाहिए, शुरू के ले लो, एकर बर भी चाहिए एक संख्या तो शुरू के ला ले लो, ठीक। संगवारी हो, ये तरीका से हमन लिख लेन, ठीक। अब हमन का करबो, हमन गुणा करबो। तो चलो हमन गुणा करथन। 3 के गुणा होई 0 मेरा, तो 3 शून्य 0, ठीक है। अब 3 के गुणा 2 मेरा, तो 3 दूनी 6, ठीक। अब 1 के गुणा 0 मेरा, तो 1 शून्य 0। 3 के गुणा 8 मेरा, तो 3 अट्ठे 24, है ना। 1 के गुणा 2 मेरा, 1 दूनी 2। 7 के गुणा 0 मेरा, 7 शून्य 0। 1 के गुणा 8 मेरा, 1 अट्ठे 8। 7 के गुणा 2 मेरा, 7 दूनी 14। 7 के गुणा 8 मेरा, 7 अट्ठे 56, ठीक। तो संगवारी हो, हमन का करेन, गुणा ला कर डरेन। अब हमन ला एकर आवश्यकता नहीं है, ठीक है, केवल गुणा करे बर हमन हा एकर आवश्यकता हमन ला रहिथे। अब का करव, अब जो जुड़त हे ओला जोड़ दव, ठीक है। ए मेर 56 है तो 56 ला लिख देथन, ठीक है। ए मेरा 14 अउ 8, ठीक है, तो 14 अउ 8 हो जही 22, ठीक। एला देखो, 24 अउ 2 कतका होही, 26, ए हा 6 अउ ए हा 0, ठीक। अब संगवारी हो, आप मन ला का करना है कि जो जो खाना म इकाई अउ दहाई वाला संख्या है, ओमा दहाई संख्या ला आप मन ला हटाना है, है ना। केवल एक ही संख्या रहना चाहिए एक खाना म, है ना। तो एमा 2 हवय तो दहाई के संख्या 5 ला हटाओ अउ एमा लाके ओला जोड़व। इहू म 2 हवय, ये 2 ला हटाओ, एमा लाके जोड़व, एमा ए 2 ला हटाओ, एमा लाके जोड़व, है ना। अब चलो लिखथन हमन हा। तो ए मेर का हवय? 6, ठीक है। अउ 5 अउ 2 कतका होगे? 7, ठीक। 6 अउ 2 कतका होगे? 8, ठीक। 6 अउ 2 कतका होगे? 8, अउ ये 0 के 0, ठीक। तो संगवारी हो, देखो, हमन ला जो सब मिलिस वो हा एकक अंक के मिलिस, तो इही हमर उत्तर हरे, है ना। तो ये का मिले हे? 08876। चाहो तो आप मन ये 0 ला हटा सकत हव, काबर कोई भी संख्या के सामने 0 रहिथे तो ओकर मान ला परिवर्तित ओहा नहीं कर सकय। तो ये 8876, ठीक है। कतका पढ़बो एला? 8876, ठीक है। यही का हरे? आंसर या फिर उत्तर, ठीक। तो संगवारी हो, देखे हो, ये तरीका से हमन ये प्रश्न ला हल करेन ऊर्ध्व तिर्यक भ्याम विधि द्वारा। तो संगवारी हो, अभी जब हमन ये 28 अउ 317 के गुणा करेन तो उत्तर का मिलिस? 8876। अब मैं ये जानना चाहत हूँ कि ये उत्तर सही हवय कि गलत। ओकर बर हमन का करबो? बीजांक की सहायता से उत्तर के जांच करबो। तो ओकर सूत्र का हरे? गुण्य का बीजांक गुणा गुणक का बीजांक बराबर गुणनफल का बीजांक, ठीक है। तो ये 28 ला हमन बोलथन गुण्य, अउ ये 317 ला बोलथन गुणक, है ना। अउ ये जो उत्तर आहे, है ना, 8876, एला हमन बोलबो गुणनफल, ठीक। तो हमन ला गुण्य के बीजांक निकालना है, मतलब 28 के बीजांक निकालना है, ओकर बाद गुणक के बीजांक निकालना है, मतलब 317 के बीजांक निकालना है, गुणनफल के बीजांक निकालना है, मतलब 876 के बीजांक निकालना है। संगवारी हो, ये संख्या मन के हमन बीजांक निकालबो, जो भी एकर बीजांक आही ओला सूत्र म रख देबो। तो ये 28 के बीजांक का आही? 2 धन 8, कतका होही? 8 अउ 2, 10, ठीक है। 10 ह दो अक्षर है, फेर एला तोड़ दो, 1 धन 0, मतलब कतका आइस? 1। तो 1 एकर बीजांक हे, तो एमे लिख देथन 1, ठीक, एमेर गुणा, है ना। अब 317 के बीजांक निकालबो, तो 3 धन 1 धन 7, ठीक, का मिलिस? 7 अउ 1 8, 8 अउ 3 11, तो 11 ला लिख देथन, 11 दो अक्षर म हे, एला फेर तोड़व, 1 धन 1, कतका आइस? 2, तो 2 ला ए मेरा लिख देथन, ठीक। अब एकर बीजांक निकालना है, तो 8 धन 8 धन 7 धन 6, ठीक। तो जोड़व, 8 अउ 8 16, ठीक, 16 अउ 7 कतका होही? 16 अउ 7 होही 23, 23 अउ 6 29, तो ये होगे 29, ठीक है। दोनों ला 29 दो अक्षर म हे, है ना, तो एला तोड़व तो 2 धन 9, ठीक, 2 धन 9, 9 2 11, ये ह अभी भी दो अक्षर म हे, तो 1 धन 1, ठीक, तो 1 अउ 1 कतका होगे? 2, ठीक। तो एकर बीजांक कतका आइस? 2। अब संगवारी हो, थोड़ा से अउ हल करना है हमन ला। तो 2 अउ 1 के बीच म का होवत हे? गुणा। तो 2 एकम 2, ठीक, एती बर का हे? 2। तो देखो, दोनों पक्ष का होगे? बराबर होगे, मतलब जो हमन उत्तर निकाले हन संगवारी हो, वह बिल्कुल सही हवय। ठीक है संगवारी हो। संगवारी हो, ये तरीका से हमन ये प्रश्न के हल करेन, और यदि जो मैं आप मन ला समझाए के प्रयास करेंव, अगर आप मन के समझ में आइस होही तो चैनल ला सब्सक्राइब करे बर झन भुलाहू, और घंटी के बटन ला दबाए बर तो बिल्कुल भी झन भुलाहू। एकर से आप मन ला ये फायदा है कि जब भी मैं हा ये चैनल मा आप मन बर वीडियो अपलोड करहूँ, ओकर नोटिफिकेशन सबसे पहली आप मन ला मिलही, और आप मन वो वीडियो ला सबले पहली देख पाहू। साथ ही प्रयास करहू संगवारी हो, मोर ये वीडियो ला मोर छत्तीसगढ़ म पढ़इया मोर छत्तीसगढ़िया भाई बहिनी मन तक पहुँचाए के, खासकर वो गरीब लइका मन तक जिंकर आर्थिक स्थिति ह खराब होए के कारण वो मन ह प्राइवेट स्कूल म भी नहीं पढ़ सकय और ना ही वो मन ह कोई ट्यूशन क्लास जा सकय। तो प्रयास करहू संगवारी हो, आपके माध्यम से और मोर ये वीडियो के माध्यम से हमर छत्तीसगढ़ के कोई गरीब लइका ला शिक्षा ह निःशुल्क रूप से प्राप्त हो सकय। तो ठीक है संगवारी हो, हमर भाषा हमर पहचान। जय जवान जय किसान, राम राम जय जोहार, जय छत्तीसगढ़।